सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। यास चक्रवाती तूफान उड़ीसा और बंगाल में तबाही मचैला के बाद कैमूर के रास्ते बिहार में भी आयल। आज हो कल 40 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से चल सका है हवा। बरसत पानी ठनका भी ठनके के उम्मीद है। बुद्ध जयंती पर कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कोरोना वॉरियर्स के कैलन सराहना। भारत रूस के बीच सांस्कृतिक संबंध स्थापित करे में योगदान लेल नारायण प्रसाद के लेरमंतवे मेडल पुरस्कार के घोषणा कैल गेल। अपन देश में पिछलका 24 घंटा में 2,08,921 कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में 4,157 आदमी के मौत के भी खबर है। अपन राज्य बिहार में 48 दिन बाद संक्रमण के दर 2% से नीचे रहा। पिछलका 24 घंटा में अपन राज्य में 2,603 गो कोरोना पॉजिटिव भेटैलन त 99 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। 3 जुलाई से होवे वाला जेईई एडवांस परीक्षा कोरोना के चलते स्थगित कर देवल गए। बाबा रामदेव के खिलाफ इंडियन मेडिकल एसोसिएशन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी चिट्ठी लिखलन। उ सब मांग कैलन कि बाबा रामदेव पर राजद्रोह के मुकदमा चलावल जाए। मधुबनी के इसहरपुर गांव में भेटायल प्राचीन नगर सभ्यता के अवशेष। भगोड़ा हीरा व्यवसायी और पंजाब नेशनल बैंक के चोर मेहुली चौकसी डोमेनिका देश में धरायल। उ क्यूबा भागे के फेरा में लगल हल। जहानाबाद के मखदुमपुर बाजार में बस स्टैंड भी एगो 3 तल्ला मकान भरभरा के नीचे गिर पड़ल। भारतीय रेल मई महीना में माल ढुलाई से कम 9,278.95 करोड़ रुपया के कमाई कैलक। दुनिया भर के लोग कल देखलन सुपर ब्लड मून के रंगीन नजारा। जापान के प्रमुख समाचार पत्र असाही शिंबुन टोक्यो ओलंपिक रद्द करे के अपील कैलक है, जे 23 जुलाई से शुरू होवे वाला है। जौन टोक्यो ओलंपिक रद्द हो गेल तब 12.37 अरब के नुकसान होए। दुनिया में पहिल कोरोना टीका लेवे वाला मर्द विलियम शेक्सपियर के 81 बच्छर के उम्र में देहांत हो गए। ऐसे उनकरा से कुछ मिनट पहले 91 बच्छर के महिला मार्गेट कीनन कोरोना टीका लेलन हल। नोबेल पुरस्कार विजेता भारतीय मूल के अमर्त्य सेन के स्पेन के सर्वोच्च सम्मान भेटैला। जापान में 2 गो खरबूजा 27 लाख एन माने 18 लाख रुपया में बिकल। गया जी में मई महीना में बारिश के 21 बच्छर के रिकॉर्ड टूट गया। बोध गया में बोधि पेड़ के नीचे 5,000 दिया जरा के विश्व शांति लेल कैल गेल बुद्ध जयंती पर प्रार्थना। साथे साथे कोरोना के खात्मा लेल भी प्रार्थना कैल गेल। बैसाख पूर्णिया के अवसर पर फल्गु सेवा समिति कैलन फल्गु महाआरती के कल आयोजन। 12 चट्टी में डाक पार्सल वैन से पकड़ल गए 196 कार्टून विदेशी दारू। ड्राइवर और खलासी के गिरफ्तार कर लेवल गए। जगजीवन कॉलेज गया के प्राचार्य डॉक्टर राजीव रंजन के कोरोना से होयल मौत। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई मुक्केबाजी चैंपियनशिप में भारत के 15 गो मेडल पक्का हो गए। भारत के भारोत्तोलक अचिंता शिवली 6 गो राष्ट्रीय रिकॉर्ड के साथे जूनियर विश्व चैंपियन के रजत पदक जीतलन। इंग्लैंड न्यूजीलैंड के बीच टेस्ट मैच में 18,000 दर्शक के भेटायल अनुमति। पूर्व कप्तान कपिल देव कहलका है कि एक के जगह पर 3 गो WTC world cup में मैच होत हल तब बेसी निमन बात हल। जहां तक मौसम के सवाल है, तूफान के असर है, अभी 30 तारीख तक असर रहा। आसमान में बदरी है, हवा भी चली थे, पानी भी बरसी थे, ठनका भी ठनके के सूचना है। ई सबसे बचथिन। साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।